अइसे बइठे हे, जानो मानो कोनो पीट पुटी के बइठार दे हे। नहीं गा? दो तो जानो मानो कल्लई में बइठे, तइसे बइठे हे। चंगा बइठा भई राम कथा। जो यह सुनत चरित संभारे, ते इहताल के चतुर रखवारे। नहीं गा? एकदम स्ट्रिक्ट। हाँ। अइसे बइठे, अइसे। एकदम कोंघर गे, जानो मानो बीमारी ढकेल दे, तइसे बोले। चलो, पाँव परत हों मौसी तुँहर मन के वो। पाँव परत हों ददा हो। अड़हा आदमी जादा अर्जी बिनती करे नइ जानन, ठेठ भाषा म बोलथन। यूट्यूब चैनल के माध्यम ले प्रसारण करत, का नाम हे बाबू? हैं? दीपक राजपूत यूट्यूब चैनल, नहीं, नहीं। हैं? बहुत सुंदर। छत्तीसगढ़िया। आरजे। हाँ, चल, ठीक हे। छत्तीसगढ़िया आरजे के माध्यम ले यूट्यूब चैनल वाले भाई के लिए एक बार भी जोरदार ताली हो जाए। और बहुत सुंदर माइक संयोजन, माइक ऑपरेटर भाई, सम्माननीय उद्घोषक भैया जी बहुत सुंदर संचालन करत हे। और एक बार मोर गुरु जी पाँव परत हों, गुरुदेव आशीर्वाद पुरे। काबर कि मैं पंडवानी गवइया हों, तेला रामायण से जोड़िस गुरु जी, मैं जिंदगी भर आपके ऋणी रहूँ। मैं प्रतियोगिता के माध्यम से नहीं आया दाई हो, मैं गुरु दर्शन के लालसा से ये मंच में आया हूँ। अब मोर गुरु जी के दर्शन हो गए, सबले बड़े इनाम मोला मिल गए। काबर गुरु कृपा हे, और जहाँ गुरु की कृपा हो तो समझ ले, और इही गुरु के कृपा से बहिनी आज मैं लगातार गणेश पाख के निकले हूँ। गणेश बइठार के अभी भी 10 अप्रैल तक के हे गुरु कार्यक्रम, आप मन के आशीर्वाद हे। अब आप मन के आशीर्वाद मिलिस, मैं तो इहें पहिली आए रहे हूँ। गुरु जी के दिस हे, ओती ल निपटा, त ओती ल निपटावत निपटावत एती निपटत हे। जाके देखत, चलो शून्य काल ला भी पुण्य काल में अर्जित करिस हमर द्वारका भाई मन, टीम मन, जम्मो झन जो होथे अच्छा हे, अउ देर आए दुरुस्त आए। आप मन के बीच में मति अनुसार राम कथा कहे के प्रयास करत हों। गुरु जी, भूल चूक ला माफी दुहू, नहीं दुहू, तुँहर काय बिगाड़ लेबो ददा। नहीं गा, भगवान आप मन ला सदा सुखी रखे। अउ बड़ा विचित्र बात हे, भगवान के कथा के आर हे न पार हे, मेड़ हे न पार हे। एकर पार ल कोनो नहीं पा सकय बहिनी। हाँ, कतको झन कहइया मन सिरागे, कतको झन सुनइया मन सिरागे, फेर कथा नहीं सिराय। कहाँ सिराय कका? हाँ, भले कहइया मन सिरागे अउ सुनइया सिरागे, पर कथा ला तक के कोनो नहीं सिरवा सकिस। मति अनुसार राम गुण गावा, तापर राम परम सुख पावा। मति के अनुसार बोले के प्रयास करत हँव, मोर कोती ल देखबे, ऐ मौसी। हाँ, एती चला देखबे, लड़ेर के देखबे। हाँ, बहुत सुंदर भाव के साथ आवा आप मन के बीच में ले चलत हन किष्किंधा कांड। किष्किंधा कांड के अर्थ होथे किसने किसके कंधा में बैठा, किसने किसके कंधा में बैठा। तो ज्ञान और वैराग्य, राम और लक्ष्मण ने भक्त हनुमान के कंधा में बैठा, इसलिए किष्किंधा कांड कहा जाता है। एक हे, एकर सेती अउ किष्किंधा कांड, किसने किसके लिए धावा, किसने किसके लिए धावा? तो बानरों ने भक्ति पाने के लिए धावा, यानी दौड़ना, इसलिए इसको किष्किंधा कांड कहा गया है। और एक अर्थ है, किष्किंधा नाम का पर्वत है, वहाँ घटना घटा, इसलिए इसको किष्किंधा कांड कहाता है। और छत्तीसगढ़ी में बतावत हों, किस यानी बेंदरा, कांड यानी घटना। यहाँ बेंदरा मन के घटना घटे। अब कोई मन कथे बेंदरा नहीं रहिसे, वा नर, वा यानी ब्रह्म, नर यानी मनुष्य, साक्षात ब्रह्म मनुष्य के रूप में एक अलग रूप बनइस, तेला कथे वानर, तेला कथे वानर, तेला कथे वानर। और वानर राज सुग्रीव, जेकर करा भगवान हनुमान जी लेग के मित्रता करिस। हाँ, मित्र कैसे होना चाहिए बहिनी? मित्र होना चाहिए तो मेरे कृष्ण और सुदामा की तरह, राम और सुग्रीव की तरह होना चाहिए, द्रोण और द्रुपद कस नहीं होना चाहिए। मित्र वही हरे मोर दुलौरिन बहिनी हो, मितान के दुख ला दुख देख के। अब भगवान ला काकर सेती क्रोध होइस जानथव दीदी? भगवान ला एकर सेती क्रोध होइस का? मित्र ला मारिस तेकर सेती क्रोध नहीं होय। काबर सुग्रीव बताइस बहिनी, जान दे प्रभु, मोला भैया किहिस हे, मैं सुत नाम के दानव ला मैं मारे बर एक खोह के भीतर में खुसरत हंव। 15 दिन ले ते देखबे अउ नइ दिखहूं त जान डरबे तोर भाई ह मर गे कहिके। 15 दिन के जगह में मैं एक महीना ल देखेंव। मोर भाई मर गे कहिके खून के धार ला देख के डर गेंव प्रभु, बड़े जन सीला ला ढांक के आ गेंव। भैया ह अइस, ठीक करिस मोर बड़े भाई, ये बांच गे, मैं छोटे हंव। मोला मारिस तभो ले मोला कुछ नहीं लगिस, काबर बड़े भाई हे, मोर गलती हे त मार लिस प्रभु, पर वो मोर नारी ल छीन के रखे। माताओं, भगवान ल इही जगह टेंशन होगे, क्रोध होगे। अरे ऐसे पुरुष को जीना बेकार है, अरे ऐसे पुरुष को जीना बेकार है जो नारियों के ऊपर करता अत्याचार है, अत्याचार है, अत्याचार है। एक अबला के ऊपर हाथ उठाए हे, अबला ल छीन के रखे हे। बाबा गोस्वामी जी कहिस, तब मोर भगवान ला क्रोध आ गे, सुग्रीव चिंता मत कर, सुग्रीव चिंता मत कर। सुन सुग्रीव मारिहौं बाली एक ही बान। देख, कतका बड़ गुस्सा आ गे भगवान ला, एके बान में मारिहौं मैं हा बाली ला। बाली कोन ए बेटी? अभिमान, अभिमान नोहय, महाअभिमान। अभिमान ला ज्ञान के द्वारा नहीं, अभिमान ला जबान के द्वारा मारे जाथे, जबान के द्वारा मारे जाथे, जबान के द्वारा मारे। कस दीदी, सच में बाली ला भगवान हा बान में मारिस गा? वो कोन से बान में मारिस? याद करो मोर दाई ददा हो, जादा जानथो। भगवान हा बाली ला बान में नहीं मारे, वो जबाने में मारे, जबान रूपी बान में मार गे। अउ जेला जबान पड़ गे दीदी, त जबान लगथे तेन ह बांचबे नहीं करे। तभे त कथव का हो, अइसे बोले बहिनी, आज ले मोर छाती ल छेदा। जबान में मारे हे, जबान में लास्ट टाइम मारबो, अभी नहीं मारन। पहली मित्र कैसे होना चाहिए, चर्चा होना चाहिए ना। मितान बदो भाई, मित्रता एक संबंध अच्छा है, मोर दाई हो, मोर बहिनी हो, बढ़िया करथो। मितान बदे करो जी, खाएच पिए बर मत बदे करो। कई झन स्वार्थ में बदे, अरे स्वार्थी मित्र ला त्याग देना ही ठीक है। कई मित्र के दुख न होई दुखारी, अउ तेहि बिलोकत पातक भारी। सुने मौसी, मित्र के दुख ला देख के जेला दुख नहीं होय, अइसना पापी मित्र ला देखे म पाप हे, देखे म पाप हे, देखे म पाप हे। ओकर मुहूं ल झन देखय कथे। छत्तीसगढ़ी म किहिस, तोर मुहूं ल झन देखतेंव रे, फेर ओती नहीं बोला। ना? तोर मुहूं ल नहीं देखतेंव, नहीं किथव? तोर मुंह देखे के लइक नहीं हे। का ओकर मुंह में का चीज हे, नहीं देखे? दाई हो, आज सब ला मालूम हे, सब जानत हो, भगवान ह प्रतिज्ञा करे हे, प्रण कर दे हे। ते चिंता मत कर, मैं अइसे मित्र हंव। मित्र उही हरे बेटी, मित्र उही हरे ददा, जेन ह अपन मित्र के दुख ला देख करके जादा दुखित होथे। अउ जे अपन मित्र के दुख ला देख के दुखित नहीं होइस बेटी, तेकर मुंह ल देखे म पाप हे किहिस। रामचरित मानस उठा के देखो गुरुजी, बाबा गोस्वामी जी का लिखत हे, निज दुख गिरि रज करि जाना। एकदम प्यारा सा लिखिस बाबा, चलो बोलो। निज दुख गिरि देखो, निज दुख, देख कितना बढ़िया बात लिखिस, थोकन ध्यान से सुना दीदी, अंते ल मत देख, तोर पाँव परत हों। भले एक कनी सुन, बने सुन, मन बुद्धि चित लगा के सुन, अंग लगे तइसने सुन। कथा म मत बइठ, कथा ल तोर ऊपर बइठार। हमन कथा म बइठेन, कतेकन बइठेन, वह दिन भर हो गया। हमन कथा म बइठे हन, त कथा तोर ऊपर बइठिस कि नहीं? कथा हा तोर ऊपर बइठिस कि नहीं किथस? नहीं, हम तो कथा म बइठे हन। कथा म मत बइठ, कथा ल बइठार। तब कथा के सार भाव निकलथे कका। भले दिन भर में 6 घंटा के जगह 1 घंटा, रामायण में खुद लिख दे, एक घड़ी आधो घड़ी पुनि आधो की आध, अउ तुलसी चर्चा राम के कटे कोट अपराध। 24 मिनट समय नहीं हे, 12 मिनट, 12 मिनट समय नहीं हे, 6 कर ले, अउ 6 मिनट नहीं हे, 3 मिनट। सुने वो बैसाखी, 3 मिनट समय नहीं हे तो 1.5 मिनट, अउ 1.5 मिनट समय नहीं हे तो 45 सेकंड, ओतको समय नहीं हे, एकदम फैक्ट्री मरते छस। त सुते अउ उठे के बेर राम राम जप ले, अउ सुते उठे के बेर राम नाम नहीं जपे काकी, त जान डर ते धरती गरु पैदा होय। जो मुख राम नाम नहीं गावा, अउ सो मुख ब्रह्मा व्यर्थ बनावा। त कम भले सुन, फेर बने सुन। दिन भर में एके टाइम खा, फेर सही चीज ल खा। तीन बेर ले मुरई ल उसन के बदनाम मत होगे। अब खाते हैं तो डकार में परोसी परेशान हे। हे नहीं? तो ऐसे बैठ, ऐसे सुन, नाराज मत मानहू, तुम्हर पाँव परत हों भाई। देख, निज दुख, अपन दुख ह कोनो पहाड़ अतका बड़ हे। सुन काकी, जइसे तोला दुख होगे मौसी, त तोर दुख ला ते पहाड़ असन हे, तेहू ल ते धुर्रा मान। मितान कइसे होना चाहिए? पहाड़ अतका बड़ हे त धुर्रा मान। अब मित्र के दुख ह कोनो धूल समान हे, त ते सोच, मोर मितान के दुख ह पहाड़ अपर हे, पहाड़ अपर हे। इही अच्छा मित्र के परिचय हे। अच्छा मित्र के परिचय हे नहीं। भगवान कृष्ण ह कइसे निभइस अपन मित्रता ला? सुनिस द्वारपाल मन, एक झन चिरहा कुर्ता वाला आहे गा। अच्छा, बंगाली चिरा गे हे, ना जाने कब के कब धोआय हे ओकर कुर्ता, फेर आप ला मित्र कहात हे। भगवान हा बिना चप्पल के नंगे पांव दौड़ गे, नंगे पांव दौड़ गे, नंगे पांव दौड़ गे। जाके पोटार लिस वो दीदी। अरे द्वारपालो, कन्हैया से कह दो, कि दर पे सुदामा गरीब भटकते भटकते न जाने कहाँ से मेहमान कैसा अजीब आ गया है, मेहमान कैसा। ये मेरे भाव, मेरे भाई भगवान का प्रेम। मित्र के पाँव में कांटा गड़े रहे बेटी हो, तेला मोर भगवान बांके ठाकुर जी हा अपन दांत में खींचे हे। तैं अड़बड़ दुख पाए हच मित्र, पहाड़ असन मित्र दुख पाए हस, एला कथे मित्रता। इही ला कथे बेटी मित्रता। अपन दुख ला ना, पहाड़ हे तेला धूल समझे बेटी, अउ मित्र के दुख ला धुर्रा ला भी पहाड़ समझे। रामचरित मानस में लिखिस, का लिखिस हो? चलो सब कोई गाना हे, आज तो पूरा रामायण पढ़ा के जाहूं मैं।